CPC म्यूजिक हिट चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को प्रेस करें ताकि कोई भी न्यू वीडियो अपलोड हो तो आप तक तुरंत पहुंचे। अगर आप भी चाहते हैं कि RCM म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला खाने वाली मैया की डीजे साजन म्यूजिक बाय आसिंदेरिया से हमारो ई मन रहे रे, सखी सैया के पाला नहीं पसंद रहे रे, पसंद रहे रे, पसंद रहे रे। आसिंदेरिया से हमारो ई मन रहे रे, सखी सैया के पाला नहीं पसंद रहे रे। सोचल सपनावा पुराई दिहले, सैया टेम्पू से थारे घुमाई दिहले, दिलावा के सारा धा पुराई दिहले, सैया टेम्पू से थारे घुमाई दिहले। लाखों में कतू दिहलू सैया बड़ा निक लागे, हरे साल चुनरी चढ़ाई मैया हम हुआ के। डीजे साजन लाखों में कतू दिहलू सैया बड़ा निक लागे, हरे साल चुनरी चढ़ाई मैया संगहिया के। जाए खातिर गड़िया बनाई दिहले, सैया टेम्पू से थारे घुमाई दिहले, दिलावा के सारा धा पुराई दिहले, सैया टेम्पू से थारे घुमाई दिहले। बोला बोला शायर माई की म्यूजिक बाय संजीत संगम। जहिया से गावाना ओइनी रहिला बड़ा खुशी, तने दया कर महारानिया हमसे नाही रूसी। डीजे साजन जहिया से ओइनी गावाना रहिला खुशी खुशी, तने रखा कर महारानिया हमसे नाही रूसी। लाले लाले चुनरी चढ़ाई दिहले, सैया टेम्पू से थारे घुमाई दिहले, लावा के सारा धा पुराई दिहले, सैया टेम्पू से थारे घुमाई दिहले। बोला बोला खाने वाली मैया की राइटर हरे रामजी देवरू पियारू जसुजी, मुनारे अनलक्षण चिंटू संगे बाड़े सुशील। डीजे साजन राइटर हरे रामजी देवरू पियानू जसुजीत, मुनारे अनलक्षण चिंटू संगे बाड़े सुशील। हमारा के दर्शन कराई दिहले, सैया टेम्पू से थारे घुमाई दिहले, दिलावा के सारा धा पुराई दिहले, सैया टेम्पू से थारे घुमाई दिहले। आसिंदेरिया से हमारो ई मन रहे रे, सखी सैया के पाला नहीं पसंद रहे रे। सोचल सपनावा